आर्टिफिशियल फीड बच्चा खातिर काहे ना दिहल जाव। हर महतारी अपना बच्चा के बेहतरीन स्वास्थ्य अवूरी पोषण सुनिश्चित कईल चाहतारी। कुछ महतारी के लागेला कि स्तनपान थकाऊ काम हा, ऐसे उ लोग आर्टिफिशियल दूध शुरू करे के योजना बनावत बाड़े, जवना के मकसद बा कि स्तन के दूध निहन स्वस्थ होखे। का आर्टिफिशियल दूध से पियावल बच्चा उतने स्वस्थ होई जतना कि स्तन के दूध से दूध पियावल बच्चा? ना, काहे ऐसन बा? एक आर्टिफिशियल दूध पियावे वाला बच्चा के 10 चाहे अवूरी संक्रमण से बीमार होखे के संभावना ज्यादा होखेला। 2 आर्टिफिशियल दूध बनावे में बहुत समय के जरूरत होखेला, जबकि स्तन के दूध हमेशा उपलब्ध रहेला। 3 बच्चा के कम संतुलित पोषक तत्व बहुत कम दूध बहुत पतला दूध मिलेला अवूरी ओकरा पोषण के कमी हो सकता। 4 बच्चा के ओवर फीड हो सकता अवूरी मोटापा हो सकता। 5 आर्टिफिशियल दूध बच्चा खातिर पचावल आसान ना होखेला। 6 हो सकेला कि बच्चा के मानसिक रूप से इतना बढ़िया विकास ना होखे अवूरी इंटेलिजेंस कोटिएंट पर कम स्कोर हो सकता। ऐसे सलाह दिहल जाला कि कवनो बच्चा के आर्टिफिशियल दूध ना पियाबे के चाही। पहला 6 महीना तक सिर्फ स्तन के दूध अवूरी घर में बनल खाना के संगे संगे 6 महीना से 2 साल के उम्र तक के स्तन के दूध से हर बच्चा के सबसे निमन स्वास्थ्य अवूरी पोषण सुनिश्चित होखेला।